का कोई कुछ समझे में नहीं आवत। खेत लिहानी जाकी खेती होई तो आराम से बैठल जी खाइल जाई कमाइल जाई। हमार मर्द जाके बाहर में एको गो रुपया ले आ दिहल ना खेती लिहानी पेश की कि चलो कम से कम तो कमाई से खेती कर दे जत आमदनी होई। अब भगवान जी ना बरिसा तड़न आ ना हमार खेती होई। जनाते नहीं खे कि कैसे हम खेती करब कैसे ना करब। पानी रही तबे तो जो जोताई या बोआई या रोपाई। जब पानी नहीं खे तो कैसे जोताई रोपाई। इतना तो बड़का हमनी के बिजनेस वाला नहीं खी जा कि कोई ले कहल जी कि देखो रोप द जा बो द जा अंतिम हो जी तो का हमार खेती हो मई खेती हमार जना तक की डाढ़ हो जाई। बाप रे बाप लागो तक कि सूखा पड़ जाता है। ऐसे ही बेखैले आदमी का रही का खोइन का ना खोइन समझे नहीं ये में खड़ा भी एकरा जना तो बुझात पइयो ए दरबुआ का हो भौजी सुना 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 मजे तारा जना तो नहीं के रस्ते में खड़ा हो जतलू हैं इहर और खड़ा ना हो तू। अब देखो तनी कि रास्ता या का खेत बराबर हो गइल बाटे। का बोलो बोलो रउए से काम बा हमारे ले काम बा। हाँ ए मर्द कौन काम बा बोलो। हमरो भर न दी। अरे भर दी हाँ ना भगलू मर्द त नहीं गजब तू पागल बड़ू का जी इतना परेशान बानी आई क्यों देखो तनी ना भूख भारत भारत पागल आइल बानी टाइम नहीं के मिलत इनकर भर दी हमारा बस के बात नहीं के भैया तू दूसरा कैसे भरवा लो। ए दरबा काहे खिसिया तनी खिसियाए वाला बात बटले बा देखो तनी कि हमारे भरत इन ससुर तब भरात नहीं खे हैं घटले रहता सुखैले रहता अब इनकर भरी इतना खिसिया तनी देखो उतना उतले तो भैया के बोलवा लो तू भरवा लो। अगर भइये रहती तो हमारे जो जरूरत का रहा कहला के रउआ कहाँ तो कौन दूसरे कैसे भरवा लो। देखी दरबा हम रउआ भेटाल बनी आ रउआ कहाँ बाटे हम दूसर ले काहे खातिर जाई कहे। चुप ना रह मर्दे कहीं ई कौन बात बा कि हमरे भी बा ई तो सब कोई भिरी रहेला। कुछ भी बात सब कोई कहाँ रही हम ना कहती तो हमारे के फ्री के पौले भेजे सब भौ जाई हमारे से लागो रहले सब झुराइले सब मजाक करे के और केहू ना मिलेला हम ही तो सब मजाक करे का देर बाबुआ जना था कि भगवान सूखा पारा के रख दिहन आ तोहन लोग के मजाक सूझत आ मजाक करतनी। भौजी सही सही बताव का भरबैबू हम हां का भरबैबू तो है खेत में पानी भरे के बा कहतन कि का भरबैबू खेतवा में पानी भरबैबू तब का भरई यानी मशीन से पानी चलबैबू पानी चली तबे न भरी। जान तो भौजी देखो अपने खेत जियावल मुश्किल बा दिनों रात मशीन चलत है तब वो ससुरा भर नहीं खे पावत। तो आप कैसे काम जौले चली भगवान बरसिहन ना तौले तार भरी ना नदी रहे तो नदियो सुखा गइल मल आदमी समर का तो कहल जाला होंडा लगा के खींच देलो ना। अरे नदिए के तो भरोसे हमनी के खेत ले लहन जा पेश की तो नदियो धोखा दे दलस बारिश से मजे के भइल ना तो नदी में पानी आई कहां से। अरे का हम बताई हम तो एकदम परेशान हो गइल। देखो चिरांगना के मशीन खाली बिया ओकरे इन साल खेती नहीं के होत ओकरे से भरवा ली। हे भगवान ये देर बबुआ उनकर दूर पड़ता कहाँ से हम उतना पाइप ले आइबो। देखो मशीनियों पर आरोप लागे वाला बा केहू तो रात बिरात चोरी छुपका चलावत नहीं सरकार सोचत नहीं कि रातियों राती कुल मोटर का मार के ट्रैक्टर पर लाद के लेके जाता लोग सब अपने भलाई मनावता दूसरा के देखे होला के अब भगवान से चिरौरी विनती करो कि हे देव बरिस ठीक है बा मार अब ऊपर वाला के दया दृष्टि रही तो खेती करई हन चाहे बस भूखे ये तरह मार शिव चर्चे में जाइबू मार झाले हिलैबू हैं अब तो सूखा पर हिलाव खूब झाल शंकर भगवान के माना हम अकेले बैठ के हिलाई यही से कहल जाला कि जब काम पड़ला तो भगवान के केहू नहीं याद पड़ला आ जब उठू पड़ता जब लाभ लेवे के बात हे भगवान बरिस बरिस तो का बरसे भगवान अपने स्वार्थ में सब कोई मरबू हैं पूजा करते तो बरह मस लागो असली सावन एक घर आइल बा एक घर में शिव चर्चा करे के चाहिए तो ई लोग बाई जा कि जेठ में शिव चर्चा करते जा तो का होई का करो जितना भर मेहरान के बुद्धि वो उतना न करियो सन गजबे पावन ने दादा हसन देवर होके के ह हम यही जब पानी भरे खातिर ये हमारे के सुना दिलन कि शिव चर्चा करता जा छोड़ कोई नहीं के करता का भाई हम ही जाता नहीं घरे आ बैठ के आ एकदम शिव चर्चा के शिव जी के नाम लेब खुदे शंकर भगवान दया दृष्टि करी है ना तब बुनी पड़ी है ना
अच्छा ये सूखा डलिया चले दा